जोहार। राष्ट्रीय आदिवासी अखबार दलित आदिवासी दुनिया के वीडियो एडिशन में मैं मुक्ति तिर्की आपसे बातचीत कर रहा हूँ। हमर आदिवासी धर्म के लेके, धर्म के मान्यता के लेके आज तक हमर दुश्मन मन, जो आदिवासी विरोधी ताकत मन, हम कर मान्यता के रोके कर किस्म किस्म कर तिकड़म कर रहे। एक तरह कर भ्रांति, तरह तरह कर कुप्रचार चलाए के आदिवासी धर्म के एक किस्म से एखन तक जीरो में लाइन है। काहे कि ई कुप्रचार, ई भ्रांति कर जवाब हमने ठीक से देवे नहीं पारली। आज तक मोर ख्याल से पार्लियामेंट में, संसद में एकर मांग ढंग से नहीं हुई थी। हमर जे आरक्षित सीट से आदिवासी माननीय सांसद चुन के जात हैं लोकसभा में, राज्यसभा में, आज तक जा हैं, आज तक इस बात के फोर्सफुली उठावे नहीं के रहे। एकर बारे में कोनो प्रस्तावे नहीं आए। इसलिए बातचीत में अखबार और मीडिया सभा और टिप्पणी करते रहे ना, का करे, का टिप्पणी करे, कहन कि आदिवासी कर धर्म ग्रंथ न के आदिवासी धर्म, अलग अलग आदिवासी समुदाय अलग अलग धर्म माने, तो आदिवासी समुदाय या धर्म कर कोनो इतिहास नखे, ई लिखे। यही चलते आदिवासी धर्म के मान्यता ना दो और करोड़ों आदिवासी कर पहचाने न के धार्मिक पहचान, हमार आस्था कर पहचान, जे हमार आस्था एकर पहचान काले नहीं मिलला कि हमरे के पूछे के चाहिए, पार्लियामेंट में पूछे के चाहिए कि संविधान में आदिवासी धर्म कर मान्यता काले नहीं देवल जाए। इके साफ साफ स्पष्ट होके चाहिए, कहे के चाहिए हमरे एक ईश्वर के मानिला, हमारे ईश्वर प्रकृति, प्रकृति ईश्वर कर जो सृष्टि है से ही प्रकृति कर हमरे पुजारी। एखन देश में एखन क्या बार बार पर्यावरण कर बात करल जाए, जंगल कर बात करल जाए, हमरे प्रकृति कर पुजारी जंगल कर पूजा करेला, पहाड़ कर पूजा करेला और जंगल कर रक्षा भी करेला। देवता है कि जंगल हमरे कर देवता। एखन कुछ दिन पहले कोरोना के प्रकोप से ऑक्सीजन कर कमी हो रहे, बहुत आदमी मर गए हैं, तो ऑक्सीजन कहाँ से आवते? पेड़ से आवते। वो पेड़ के तो हमरे पूजा करते, प्रकृति के हमरे पूजा करते, पहाड़ के पूजा करते, ईश्वर के हमरे देखिला प्रकृति के रूप में और ईश्वर के देखिला पहाड़ के रूप में, वन और जंगल के रूप में। ये सिंपल सा बात है। एकर में अलग अलग भाषा, अलग अलग धर्म, 10 देवी देवता कह कर कोनो मतलब है ना। आदिवासी धर्म यानी प्रकृति कर पूजा, सीधा हमर देवता कर 10 ठो नाम नखे, हमर देवता कर 10 जगह एड्रेस नखे कि नियम भी नखे। सीधा साधा हमरे प्रकृति कर पूजा करेला। और हमर धर्म के बारे में हमरे कर महानुभाव बड़का नेता मन साफ साफ कई हैं, लीक हैं, सरकार के ओके माने के चाहिए। डॉक्टर रामदयाल मुंडा आदिवासी धर्म के बारे में बड़का पोथी लिख हैं। कार्तिक राव बाबा आदिवासी धर्म के बारे में लिख हैं, कई हैं। तो ये सब बात के हमरे के तगड़ा ढंग से सरकार के सामने रखे के होई। एखन 19 तारीख से जुलाई से पार्लियामेंट शुरू होते करीब 1 साल बाद, तो अगर हमार एमपी मन, आदिवासी एमपी मन आदिवासी धर्म कर मान्यता कर खातिर ये बात के पार्लियामेंट में उठावें तो ज़रूर पार्लियामेंट इकर बारे में पार्लियामेंट में विचार हुई। तकलीफ लगेला इकर आगे माननीय करिया मुंडा साहेब खूंटी कर एमपी रहले हैं, 8 दफे एमपी रहले हैं और लोकसभा कर। उप सभापति रहले, लेकिन उनकर होते हुए भी लोकसभा इतना देश कर सबसे बड़का बैठक जहाँ होएला, पावरफुल, शक्तिशाली, जहाँ देश कर कानून बनेला, जहाँ बैठ के कानून कर बारे में विचार विमर्श होएला, प्रस्ताव पारित होएला, उस जगह कर उप सभापति रहना है, लेकिन हमार आदिवासी धर्म कर मान्यता कर बात नहीं उठलक। से लिखे मेघालय से पी.ए. संगमा साहेब, आदिवासी, वो अध्यक्ष रहला है, स्पीकर, लेकिन फिर भी हमरे अपन आदिवासी धर्म कर मान्यता कर बात लोकसभा में उठाए के नहीं पड़ल, नहीं उठला। तो इकर बारे में हमरे के समाज के सजग होए के पड़ी। समाज से अभियान, आंदोलन, मांग करे के हुई कि भाई, हमरे से का गलती होला, आदिवासी समाज से का दोष होला कि अपराध होला जे हमर धर्म के मान्यता नहीं दिली, हमरे की पहचान ही नहीं दिली, हमार आइडेंटिटी न है सेंसस में, जनगणना में आदिवासी धर्म का पता ही न है। सब है, हिंदू हैं, मुसलमान हैं, सिख हैं, बुद्धिस्ट हैं, जैन हैं, लेकिन आदिवासी न हैं। का है? इस सवाल के हमरे आदिवासी जरूर उठाव। इतना हमरे का जनसंख्या है, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, झारखंड, असम, पश्चिम बंगाल, आदिवासी हमरे बड़ी शान से आदिवासी कहिला अपने आप के घमंड कर, हम आदिवासी, हम गर्व है। कहाँ आदिवासी कर कोनो इतिहास मैंने इतिहास न के रिकॉर्ड में, हमारे धर्म के रिकॉर्ड में हमारे धर्म कर पता है न के। एखन 9 अगस्त के यूएनओ द्वारा घोषित विश्व आदिवासी दिवस हमरे जगह जगह पालन करो। सोचे कर बात है कि बड़ी शान से हमरे नाच करो, गान करो, स्वागत करो, अभिनंदन करो, पार्टी मनाओ। विश्व आदिवासी दिवस यूएनओ द्वारा घोषित, लेकिन कितना हमरे लिए दुख और शर्म कर बात कहूँ कि यूएनओ से, न्यूयॉर्क से, चाहे जिनेवा से हमरे के याद दिला देवाल जाएला कि तोहरे आदिवासी है के से दिन हमरे के ख्याल होए, हाँ, हमरे आदिवासी विश्व आदिवासी दिवस मनाते। अरे भाई, आदिवासी के पहचान हमारे रिकॉर्ड में, संविधान में, सेंसस में जे पहचान है, से पहचान तो हमें मांगबे नहीं करी, से पहचान तो हमरे भूला जाई, हमरे एकर बारे में बेफिक्र रही। काल है, एकर बारे में सोचे के पड़ी और अपन पहचान लगिन अपन संवैधानिक पहचान, मान्यता, आदिवासी धर्म कर मान्यता लगिन हमरे के आवाज़ उठाए के पड़ी, हमार नेता मन के बुझाए के पड़ी। हमार नेता मन थे, एमपी मन थे, मंत्री मन थे, हम मंत्री हैं, आदिवासी मामलों के मंत्री हैं, आदिवासी आयोग है, सब राज्य में आदिवासी अलग से मंत्रालय है, तो मंत्रालय के थ्रू और आदिवासी आयोग के जरिए हमरे अपन मांग के रखब। खुशी के बात है क्यों कि झारखंड सरकार और झारखंड असेंबली आदिवासी धर्म कोड, आदिवासी धर्म के मान्यता लगिन प्रस्ताव पारित करके संसद में आगे केंद्रीय कानून बनाए के लगिन प्रस्ताव भेज दे। से लेके पश्चिम बंगाल कर ममता दीदी कर सरकार भी आदिवासी धर्म कर मान्यता लगिन प्रस्ताव पारित करके भेजे। हमरे मांग करो संसद में एकर बारे में प्रस्ताव लाने के हुई, कानून बनाए के हुई और मान्यता दे के हुई और दूसरा स्टेट से, दूसरा राज्य से भी हमरे कर भी हमरे कर मांग। छत्तीसगढ़ से, मध्य प्रदेश से, महाराष्ट्र से, हिमाचल प्रदेश से, सब प्रदेश से जहाँ कहीं भी आदिवासी हैं, हमरे अपन प्रतिनिधि, अपन विधायक, अपन एमपी, अपन मंत्री मन कर द्वारा मांग रखब कि जल्द से जल्द, मतलब कहलक 72 साल से ज़्यादा बीत गया, दू तीन पीढ़ी बीत गए और हमरे बिना मान्यता कर, बिना पहचान कर चलत। अब लेकिन हमरे और एकर से वंचित नहीं रहब। अपन पहचान मांगब हमरे और हर स्टेट से, हर राज्य से विधानसभा से पारित करो आप और लोकसभा, राज्यसभा, केंद्र सरकार के सामने भी अपन ई मांग के हमरे रखब कि साहब, ये हमर जेन्युइन मांग, फंडामेंटल राइट, मौलिक अधिकार, हमरे कर जे धार्मिक पहचान ई पावे कर और अपन धर्म के, रीति रिवाज के, संस्कृति के पालन करे कर अधिकार, हमरे कर मौलिक अधिकार हमरे के देख हुई और एकर लगी हमरे पूरे देश कर आदिवासी एकजुट रही और मांग करत। जय आदिवासी।